बोलिए हनुमंत लला महाराज की जय। शंकर भगवान की जय। आवाज खोल दो। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे, सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि, सहितं नमामि। बोलिए शंकर भगवान की जय हो। सिद्ध सदन सुंदर बदन, गणनायक महाराज। बढ़ा ना मॉनिटर ला, मॉनिटर ला बढ़ा ना, खोल ना आवाज। बने खोल तो। श्री राधे, अउ खोल मॉनिटर। बड़ दुरिहा दुरिहा म राख दे हस मॉनिटर। श्री राधे। सिद्ध सदन सुंदर बदन, गणनायक महाराज। दास आपका हूँ सदा, कीजै जन का काज। बोलिए लंबोदर महाराज के जय हो। जल्दी पंखा के व्यवस्था करो, सबो तेल ह निकलत हे। हाँ। पूजा करो श्री गणेश प्रभु जी, पूजा करो श्री गणेश प्रभु जी, प्रभु जी, प्रभु जी। पूजा करो श्री गणेश प्रभु जी, पूजा करो श्री गणेश। पूजा करो श्री गणेश प्रभु जी, पूजा करो श्री गणेश। पूजा करो श्री गणेश प्रभु जी, पूजा करो श्री गणेश। पूजा करो श्री गणेश प्रभु जी, पूजा करो श्री गणेश। माँ तो भवानी, पिता है महेश। माँ तो भवानी, पिता है महेश। पूजा करो श्री गणेश प्रभु जी, पूजा करो श्री गणेश। श्रद्धा सुमन मीठा पान चढ़ाओ। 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 लड्डुवन का मैं भोग लगाऊं। लड्डुवन का मैं भोग लगाऊं। काटो विपदा बिघन कलेश, काटो विपदा बिघन कलेश। पूजा करो श्री गणेश प्रभु जी, पूजा करो श्री गणेश। गंगा जल से चरण पखारो। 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 प्रेम से भव भव आरती उतारो। प्रेम से भव भव आरती उतारो। पड़े चरण में इंद्र सुरेश, पड़े चरण में इंद्र सुरेश। पूजा करो श्री गणेश प्रभु जी, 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 पूजा करो श्री गणेश। सिया के रामचंद्र की। तो कण कण आतुर हो जाता है लेने श्री जी का पावन नाम। मॉनिटर को नजदीक कर दो। तो कण कण आतुर हो जाता है लेने श्री जी का पावन नाम। हे अखिल लोक के शांति प्रदायक, श्री राजीव लोचन तुम्हें प्रणाम। श्री राजीव लोचन तुम्हें प्रणाम। प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय हो। पावन ग्राम गोमची के जम्मो नर अउ नारी। इको कम कर, इको कम कर। पावन ग्राम गोमची के जम्मो नर अउ नारी, जेन मानस गंगा लानिन करके मेहनत भारी, पइयां परत हंव चरण कमल ला सबके आरी पारी। अउ का सुनाबो हरि कथा ला, जेकर महिमा हे बड़ भारी, जेकर महिमा हे बड़ भारी। भगीरथ प्रयास करके ये मानस गंगा लनइया आयोजक समिति के जम्मो दाई दीदी अउ भइया, इहाँ के वरिष्ठ जन, माननीय सरपंच, उप सरपंच, पंच पटेल महोदय जी, समस्त दानदाता, करुणामयी ममतामयी मोर महतारी हो, मोर दुलौरिन बहिनी, लव कुश के बरोबर छोटे छोटे बाल गोपाल, अउ अपन सार गर्भित वाणी से ओजस्वी तेजस्वी अउ प्रखर वाणी से धर्म मंच ला गति प्रदान करइया परम सम्मान्य संचालक गुरुदेव जी, संचालिका बहन, अउ विराट रूप में हमर आवाज ला जन जन तक के पहुंचाने वाला माइक ऑपरेटर बंधु, यूट्यूब चैनल के माध्यम से पूरे विश्व में प्रसारण करइया कैमरा मास्टर बंधु, अउ आप सबो के श्री चरण कमल में हमर जय शंकर मानस परिवार, ग्राम चिखली, जिला गरियाबंद के ये जम्मो सदस्य मन के डहर ले सादर सादर दंडवत प्रणाम हे, प्रणाम हे, प्रणाम। कतका बढ़िया लागत हे आप मन के गांव। लेकिन अभी नी सकला हे, तीछे थोड़किन हे लागत हे। खाली खाली कस मंच लागत हे ना। अरे लगे राम दरबार, तभो ले लागत हे खाली खाली। आहा। खाली खाली लागत हे धन तो माता बहिनी तुहर मन के उपस्थिति धन। अउ एकर सेती घला भी जानत हे गांव वाला मन, सांप देखइया मन घला आथे न पहिली, त बड़े बड़े सांप ल नी देखाय, बिखर बिखर ल। शुरू शुरू म काला देखाथे? ढोढ़िया सांप ल, पिरपिट्टी ल, छोटे छोटे ल देखाथे। बिकहर बिकहर मन ह बाद में आथे, तो बिकहर बिकहर ल देखे ल जाबो, अभी के मन ढोढ़िया पिरपिट्टी ताय, अइसे कहिके। अउ सही बात हे, हमन ओसने हरन, ढोढ़िया पिरपिट्टी हरन, हे नी? लेकिन जतका झन आए, चल एक बार जोरदार जयकारा लगा दे। चलिए, बोलिए शंकर भगवान के जय हो। सबो झन हाथ ल ऊपर करके लगाओ नीचे हाथ। आ होते मन, हाँ, हाथ ले से टांगो नहीं। हाँ। हाँ। हाँ, वो भइया मन बोलही तो नाम ल बढ़िया जानही कथों। हाँ, हाँ, ले चल। मेरू नाम निषाद भइया के तरफ ले। नंदनवन ग्राम हैदबन के रहोइया। हाँ। हाँ। चल बढ़िया। हाँ। हाँ। हाँ, चलो, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान ओकर जीवन ला सलामत रखे। प्रेम से बोले शंकर भगवान की जय। जय हो। चल, एक बार जोरदार जयकारा लगा दे तुमन। चलिए, बोलिए शंकर भगवान के। जय हो। आवाज बहुत कम हे, एकर से लगथे आप मन ला कहीं न कहीं चीज के गम हे, एकर सेती आवाज ह कम हे। नारी शक्ति महान हे, तुहर मन के नारी वंदन होत हे माता। हैं? ले पहिली तुमन जयकारा, ओकर बाद भइया मन, काकर आवाज जादा हे देखथन। चलिए, बोलिए राजा रामचंद्र के। अब भइया मन के पारी, शंकर भगवान के। एकरे पाय के राशन कार्ड ले तुहर नाम कट गे जी। जयकारा कम हे। हाँ, हाँ। अपन अपन माता पिता की, अपन अपन गुरु गोविंद के, अपन अपन घर वाला की। कइसे उठा दे, खाली डाहन कर दे। हाँ, घर वाला कहे त शरीर एक ठक घर हे, भीतरी में हावे जीवात्मा, तिही घर वाला में ओकरे जयकारा कहे। अउ खैर तुमन अपन अपन घर वाला के जयकारा बोलहू तभो ले बन जही मोर दाई बहिनी हो। काबर तुंहर बर तुंहर पति का हरे? एकन बोलो न जोर से, तुंहर पति तुंहर बर का हरे? कोने शैतान कथे ते? एके जनम में अस कटा गे हो का वो? पति पत्नी के रिश्ता के जनम के होथे? लक्ष्मी ल देखत हव, लक्ष्मी माता रात दिन अइसे चरण ल दबात रथे अपन नारायण भगवान के। काबर उंचे मोर बैकुंठ हे कहिके, अपन पति के चरण कमल, तहू मन चपके करो कथो। फेर अच्छा पति के गोड़ हाथ ल चपकहू, अउ पी खा के आथे नहीं, तेकर ढेंठू ल चपक दो। के जनम के रथे पति पत्नी के रिश्ता ह? पिक्चर वाला मन गाना बनाइस, जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, है तुम्हारा हमारा। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। अगर न मरता ये रावण, प्रभु लेता जन्म दोबारा। जन्म मरण के भेद को किसी ने नहीं जाना, किसी ने नहीं जाना। राधे राधे। श्याम से मिला दे। जोर से बोलो न, का बोलना हे आप मन ला? राम से मिला दे या श्याम से मिला दे। चलिए, राधे राधे। कोनो चाय पिया दे कथे ते। चलो बढ़िया हे। आइए हमन प्रथम पुष्प हरण। हाँ, तब भगवान के भजन हे ना, आप सबो से निवेदन, एक बार ताली बजाते हुए भगवान के भजन करें, फिर कथा में प्रवेश करबो। चलिएगा, है ना? राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। लेन मुँह ल उलो न वो, सबके मुँह उलना चाहिए। काबर बेकार वो मुख है जो रहे व्यर्थ बातों में, मुख वो है जो हरि का सुमरन किया करे। ओ हीरे मोती से नहीं है शोभा हाथ की, हीरे मोती से नहीं है शोभा हाथ की, हाथ वो है जो हरि भजन में ताली बजाया करे। सबसे निवेदन, चलो एक बार बीन बाजा के। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। हाथ ल ऊपर करके कथों कुछ चरा चरा। मान लो जाए काकरो हाथ अइसे ऊपर नहीं उठे ना पूरा के पूरा, त आघू वाली के पीट लइसे। चले। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे राम। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग खुल जाएंगे राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, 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 राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग खुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग खुल जाएंगे, राम आएंगे। प्रेम से बोले राजा रामचंद्र भगवान के जय हो। आओ बालकांड में चर्चा करबो। का लिखथे तुलसीदास जी महाराज? जड़ चेतन गुण दोषमय विश्व किन्ह करता। जड़ चेतन गुण दोषमय विश्व किन्ह करता। संत हंस गुण गनहि पय परिहरि बारि विकार। भज ले हरि हरि पगला भज ले हरि हरि। रे मूरख भज ले हरि हरि। राजा रामचंद्र की जय हो। जड़ चेतन, दुनिया में दू ठक चीज हे, जड़ अउ चेतन। अउ वाकई में दुनिया में जब भी आथे त दुए ठक चीज के ज्यादा वर्णित आथे। कहीं भी देख, धरती से कहीं पेड़ निकलथे ना, बीजा ह, बीज के ओकर अंकुर जब निकलथे ना, त केवल धरती में निकलही, दू ठक पत्ता होथे ना पहिली शुरू में। एती ल देखो ना वो। दू ठक पत्ता, धरती से कोई भी चीज निकलथे त केवल दू ठक पत्ता, ओकर बाद भले बढ़त रथे कई ठक, हजारों ठक हो जाथे, दू ठक चीज रखे गे। जड़, चेतन, गुण, दोष, नर, नारी, उतार, चढ़ाव, छइहां, घाम, आकाश, पाताल, बीच में वो भले कई ठक। अमीर, गरीब, ना? धूप, छांव, ये दोए ठक चीज दई दे दहो। एकर सेती घला अयोध्या कांड में देखे ल मिलथे, कैकई घला मांगिस ना, त के ठक मांगिस? दू ठक वरदान, दुई वरदान भूप सन थाती, मांगहु आज जुड़ावहु छाती। हाँ? यज्ञावल्क्य जी महाराज भरद्वाज जी ला सुनावत हे कथा। जड़ चेतन ये दुनिया में गुण अउ दोषमय हवे। गुण घला हे अउ दोष घला हे। तो जो सज्जन आदमी होथे, संत हंस गुण गहहि पाया, जो संत होते हैं, पंखा के व्यवस्था करो, नहीं तो हमन 10 मिनट से ऊपर नहीं बैठ सकन। हाँ, देख ना गा, तर तर तर। चुपचाप बैठे रहबे त कहीं नहीं हो, गाबे बजाबे तहां नउ। ऊपर कर दे। प्रेम से बोले राजा रामचंद्र भगवान की जय हो। गुण अउ दोष। तो जो हंस होथे ना, संत होथे ना, आदमी एक ठक होथे कौआ अउ एक ठक होथे हंस। गिद्ध, कई ठक पक्षी हे, जेमे के एक ठक पक्षी के रामायण में विशेष ज्यादा महत्व बताए गे हे, ओकर नाम बहुत जगह आए हे, वो हरे हंस। हंस का करथे? हंस ह दूध अउ पानी ल ते मिला दे। दूध अउ पानी ल अलग-अलग कर देथे का? अलग। ओकर में कोन जनी भगवान कइसन मशीन फिट करे हे ओकर चोंच में, पानी अलग हो जाथे अउ दूध ह अलग नी करे, दूध ला पानी ला अलग नी कर सके वो हंस ह। दूधे दूध ला पी लेथे, पानी बच जाथे। कइसन कइसन, अउ सही में आजकल के वैज्ञानिक मन नी कर सकही, तइसन तइसन भगवान के रचना हे। ओकरे पाय दुकालू राम यादव बहुत अकन गाना घला गा रिहिस। का ते ठक गाना हे? अजब रचे हस, अइसे वाला गाना बढ़िया दुकालू राम का हे। अब देख ले, रेती अउ शक्कर ला मिला दे, कोनो मशीन अइसे होही जो शक्कर शक्कर, बारीक बारीक शक्कर, बारीक बारीक रेती, तब कोनो शक्कर ला अइसे निकाल, एको ठक अइसे मशीन होही कि शक्कर ला निकाल दे अउ रेती ल छोड़ दे, अइसन कोनो मशीन बनाए होही का कथों? वैज्ञानिक मन, अइसन मशीन आज तक कभी नहीं बने हे, लेकिन भगवान के कृपा देख ले, ओकर अइसन रचना, अद्भुत रचना हे ओकर। चांटी ल डाल दे ओकर, चांटी हा धर के शक्कर ला निकाल दिही अउ रेती मन ला छोड़ दिही। विचित्र रचना हे भगवान के। हाँ, हाँ। अउ इसने प्रकार के हंस दूध ल पी लेथे अउ दूध ल पिए के बाद ना पानी ल छोड़ देथे। इंसान ल वइसने होना चाहिए, इंसान ल वइसने होना चाहिए। संसार में गुण हे, दोष हे, दोष को छोड़ देना चाहिए और गुण का ग्राही बनना चाहिए, गुण ग्राहक होना चाहिए। त हमर सब उल्टा हो गे हन। अच्छा जो गुण हे तेला स्वीकार करना चाहिए ना, नहीं? जइसे कि भगवान ह दत्तात्रेय रूप धारण करिस भगवान, अउ दत्तात्रेय भगवान सब में गुण खोज लिस। हाँ, वो घुई कीरा में गुण खोज लिस, ओला गुरु बना लिस। घीव कीरा तुंहर डहर होथे नी, घीव कीरा वो कीचड़ में रथे, कच्चा माटी में रथे, वो घुई कीरा हा, अउ वो कीचड़ से निकलथे, लेकिन ओकर शरीर में जरा भी दाग नहीं लगे रहय। वो हरे भृंगी कीट कथे का ओला हिंदी में। ओला गुरु बना लिस, मधुमक्खी ल गुरु बना लिस ना, कणिका ल गुरु बना लिस, वेश्या ल गुरु बना लिस, तोता ल गुरु बना लिस। 24 झन गुरु बनाइस भगवान दत्तात्रेय ह। काबर? नहीं तो मधुमक्खी से ओला का ज्ञान मिलही? भृंगी कीट से ओला का ज्ञान मिलही? एक गणिका से ओला का ज्ञान मिलही? लेकिन जो गुणी होते हैं, संत होते हैं, हंस के समान होते हैं, उसमें बुराई को नहीं ग्रहण करते, उसमें से अच्छाई को निकाल लेते हैं, अच्छाई को निकाल लेते हैं। लेकिन आज देख ले, हमर मन के का स्थिति हे। ओकर गुण ल नी पकड़न ना, ओकर गुण ल नी पकड़न, ककरो बताही तेकर, ओकर अच्छाई ल नी पकड़न, ओकर बुराई ल पकड़ लेथन हमन। इच में अउ चर्चा करबो, अउ छोटकुन भजन करबो। अरे रोज माया मा भुलाए तेनो का काम के, बिरथा जनम गवाए वहू का काम के। रोज माया मा भुलाए तेनो का काम के, बिरथा जनम गवाए वहू का काम के। रोज माया मा भुलाए तेनो का काम के, बिरथा जनम गवाए वहू का काम। परही एक दिन पछताना तोला। राम नाम जप ले तर जाही चोला रे, राम नाम जप ले तर जाही चोला, राम नाम जप ले तर जाही चोला रे, राम नाम जप ले तर जाही चोला। माटी के काया के मत कर गुमान जी, कोन जनी उड़ जाही कब तोर परान जी। कोन जनी उड़ जाही कब तोर परान जी, कोन जनी उड़ जाही कब तोर परान जी। खाली हे आना या खाली हे जाना, काबर सकेलाथस धन ला बथाना। काबर सकेलाथस धन ला बथाना, काबर सकेलाथस धन ला बथाना। बैंक बैलेंस बढ़ाए तेनो का काम के, बड़े महल बनाए वहू का काम के। बैंक बैलेंस बढ़ाए तेनो का काम के, बड़े महल बनाए वहू का काम के। परही एक दिन पछताना तोला। राम नाम, राम नाम जप ले तर जाही चोला रे, राम नाम जप ले तर जाही चोला, राम नाम जप ले तर जाही चोला रे, राम नाम जप ले तर जाही चोला। बड़ सुघर हवे संगी तुलसी के बानी, पढ़ ले सुन ले ना राम के कहानी। पढ़ ले सुन ले ना राम के कहानी, पढ़ ले सुन ले ना राम के कहानी। बड़ सुघर हवे संगी तुलसी के बानी, पढ़ ले सुन ले ना राम के कहानी। पढ़ ले सुन ले ना राम के कहानी, पढ़ ले सुन ले ना राम के कहानी। सतसंग के गंगा मा डुबकी लगा ले, सोय तोर भाग ल जी अब तो जगा ले। सोय तोर भाग ल जी अब तो जगा ले, सोय तोर ध्यान नइ लगाए तेनो का काम के। कभू राम ल नइ गाए वहू का काम के। कभू ध्यान नइ लगाए तेनो का काम के। कभू राम ल नइ गाए वहू का काम के। परही एक दिन पछताना तोला। राम नाम जप ले तर जाही चोला रे, राम नाम जप ले तर जाही चोला, राम नाम जप ले तर जाही चोला रे, राम नाम जप ले तर जाही चोला। रोज माया मा भुलाए तेनो का काम के। बिरथा जनम गवाए वहू का काम के। रोज माया मा भुलाए तेनो का काम के। बिरथा जनम गवाए वहू का काम के। परही एक दिन पछताना तोला। राम नाम जप ले तर जाही चोला रे, राम नाम जप ले तर जाही चोला, राम नाम जप ले तर जाही चोला रे, राम नाम जप ले तर जाही चोला, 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 तर जाही चोला। सिया के रामचंद्र की जय। त हमन हा केवल अउ केवल दोष ल देखथन। ओदे आदमी अइसे करिस गा, जइसे कि अब महाभारत में आओ, धर्मराज के केवल एक ठक दोष ल देखथन ना। एक झन लड़का कहत रहे, "वाह, वोला धर्मराज कही गा, वो धर्मराज हे, जे अपन पत्नी ला दांव में लगा दिस।" हैं, कतको जुआरी रहय, अपन पत्नी ल दांव में नी लगाय जी, धर्मराज अपन पत्नी ल दांव में लगाय, त ओला धर्मराज कबे। देख, त ओकर एक ठक कहीं बुराई होगे, तिच ल पकड़े, उच ल पकड़े। अरे, ओकर अच्छाई कइसे रहिस तेला देखेस, ओला काबर नी पकड़ेस? 100 ठक अच्छाई करिस ते में ये एक ठक ओकर से कहीं त्रुटि होगे, वो भी ओकर अंधरा बड़े पापा के, बड़े पिताजी के आदेश के अनुसार से, "धर्मराज तुझे खुद न जुआ खेलना पड़ेगा, सबको दांव में लगा सकते हो," अइसे किहिस ना। त दाई ददा हो, दलदल ए, अउ दलदल में कभी जाना नहीं चाहिए ना। बड़े पिताश्री के आदेशानुसार जुआ खेलथे। एक ठक गलती करिस हा धर्मराज ह। दुर्योधन कथे, "मोर डहर ले मोर ममा खेलही।" ध्यान दो एक कनी, कइसे हमन बुराई ल देखथन तेला। दुर्योधन कथे, "मोर डहर ले मोर ममा हा," ना, ओकर ममा का नाम, दुर्योधन के ममा के नाम? चल बताही तेला 51 रुपया समिति वाला मन दिही कथे। शकुनी ना, धर्मराजेच करके मिस्टेक होगे ना। दुर्योधन कथे, "मोर डहर ले मोर ममा शकुनी खेलही।" अतकिच कहना रहिस धर्मराज हे ला, धर्मराज ला, "तोर डहर ले ममा शकुनी खेलही जी, बढ़िया बात हे, त मोर डहर ले कन्हैया खेलही पासा।" अतकिच कहना रहिस, तन शकुनी के चलतिस का? ओतका समय भगवान के याद ओला नहीं, अइसना यहीं से थोड़ा सा, आहा। कतका धर्मात्मा हे धर्मराज महाराज, ओकर गुण ल नी पकड़न हमन। यक्ष प्रश्न में चारों झन भाई मन ह मरत रहिस, तेला जिंदा करवाए में धर्मराज के हाथ। कतका धर्मात्मा, ओकर गुण ल नी पकड़न, ओकर अवगुण ल हमन पकड़ लेथन। ये हमर देखे के नजरिया हे मोर दई ददा हो। अउ अपन में कतका मइल जमे हे, कभू अपन गिरेबान में हमन झांक के नी देखन। अउ वाकई में बताओं, अब भगवान सब ला जानत हे, ते का का सोचथस, दिन भर में का का सोचथस, काकर रोटी के प्रति, काकर बेटी के प्रति, काकर संपत्ति के प्रति, ते का का गलत गलत नी सोचस। अउ ते कथस कि ओह नी जानत होही ऊपर वाला हे कहिके ना, वो सब ला जानत हे, ते का सोचथस तेला। वो तो तोर मति ल घला फिरा देने वाला हे मोर भगवान। हैं? सब ला जानत हे का, वो नी जानत हे का भगवान? अउ भगवान कसम, यदि गांव वाला मन जानतिस नहीं, गांव वाला मन जानतिस ते दिन भर में का का सोचथस, काकरो रोटी, काकरो बेटी, काकरो संपत्ति के बारे में का का तोर नियत नहीं हे, आदमी मन जानतिस इतना मार पड़तिस, बतात हंव मैं। गांव वाला मन जानतिस ते जी, या ये तो ऐसे ऐसे सोचथे रे कहिके, नहीं पड़तिस। लेकिन मोर परमात्मा सब ला जानत हे। यही पर हमर मन के फिकर ना, यही पे हमन हा धोखा खा जाथन दई दे, अपन गिरेबान ला झांक के नहीं देखन। अउ देख ले ही रामायण में, इच रामायण में देखना, अहिल्या ल श्राप दे दिस वो ओकर पति ह, ते पथरा बन जा। अउ युगो युगो तक के पथरा बने रहिस। भगवान राम ह गिस, अउ भगवान के चरण के धुर्रा परिस न, तहान ओ अहिल्या ह नारी बन गे, असली रूप में आ गे। अब ओकर नजर ला देख, ओकर नजर कइसे हे तेला। का किहिस अहिल्या? अपन पति ल थोड़े किहिस वो, मोर बर अइसे अइसे करिस, मोला पथरा बना दे रहिस हे, मर जाए मरे, अइसे नहीं कहितिस, नहीं, बल्कि अपन पति ला न धन्यवाद ज्ञापित करथे का, पति साप जो दीन्हा अति भल कीन्हा, परम अनुग्रह मैं माना। मोर पति मोला श्राप दिस, ते बहुत अच्छा करिस, बहुत अच्छा करिस। वो अगर श्राप नहीं देतिस भगवान, तोर चरण के धुर्रा मोर माथा में कहाँ आतिस भगवान? न मैं पथरा से नारी कइसे बनतेंव प्रभु, मैं पथरा, मोर पति अच्छा करिस। ले देख, सामने वाला के दोष में भी गुण दिखाई दे, सामने वाला के दोष में भी गुण दिखाई दे, यही गुणग्राही है, है ना? भगवान राम कह सकत रहिस, मोर कैकई माता मोला 14 बरस के बनवास दिस, मोला राम राज्याभिषेक मोर होवइया रहिस हे, ओकर गलती हे, मैं विद्रोह करहूं, अइसे नहीं कहितिस गा? नहीं, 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 माँ मोला भेजत हे मतलब, भेजत हे मतलब जरूर कुछ रहस्य हे, जरूर कुछ रहस्य। अउ वो रहस्य बाद में पता भी चल गे। मैं इहाँ राजा रहितेंव ते केवल, केवल, केवल राजा राम कहातेंव, राजा राम कहातेंव ना। मोर माँ मोला बनवास भेज दिस ते मोर नाम के आघू में श्री लग गे, मैं आज श्री राम कहलात हंव, आज मैं श्री राम कहलात हंव। दूसरा के दोष में भी गुण ढूंढ ले, वही हंस है, वही संत है। नहीं ते, ते मोला अइसे कर, कबीरदास घला कथे गा, निंदक नियर राखिए आंगन कुटी छबाय। निंदक नियर राखिए आंगन कुटी छबाय। बिन पानी साबुन बिना निर्मल करे सुभाय। सिया के राम चंद्र की जय। कबीरदास घला कथे, जे निंदा करने वाला हे ना, ओला बिल्कुल राख। ओ निंदा करने वाला हा मोर दोष ला, मोर दोष ला बार बार निकालत रहे। अउ सही बात हे मोर दाई दीदी हो, काकरो निंदा नहीं करना चाहिए ना। अउ निंदा करथे नहीं काकरो, काकरो निंदा करथे नहीं, ते ओकर सबो पाप ह ओकर ऊपर आ जाथे कथे। अउ वो सामने वाला ल निर्मल कर देथे कथे। त हमन दूसरा के निंदक कस बन जाथन, दूसरा के दोष ल देख के वो ऐसा है, वो ऐसा है, वो ऐसा है। अरे, ओमे जो गुण होही तेला देख ले, ओमे जो गुण होही तेला ते देख ले। सज्जन आदमी दोष में भी गुण निकाल लेते हैं, दोष में भी गुण निकाल लेते हैं। अउ अपन के गुण ला, अपन के गुण ला घला दोष समझथे। जइसे भरत ला देख ले, भरत कतका धर्मात्मा भरत हे। भरत ह अपन आप में न गुण घला रहय, तेला ओह अवगुण समझे, न ओह अवगुण समझे। भगवान, मोर कारण तोला 14 बरस के बनवास होगे प्रभु। मैं नहीं होतेंव भगवान, मैं अतका दोषी हंव प्रभु, मैं नहीं होतेंव तो तोला जंगल में जाके भटकना नहीं पड़तिस राम। भाई लक्ष्मण, मैं कतक दोषी हंव, मैं कतक दोषी हंव। ले भला त का भरत ह दोषी का? ओकर में अतका गुण हे भरत में, फिर भी भरत जो है अपन गुण ला भी दोष समझथे ना, दोष समझथे। अउ दूसरा में दोष हे तहू ला गुण समझ लेना चाहिए, गुण समझ लेना चाहिए। अब वही भगवान भरत के बारे में का बोलथे, रात दिन भगवान राम जपत रथे। जग जप राम, राम जप जेही। सारे संसार भगवान राम को जप करते हैं, भगवान राम को भजन करते हैं। अउ भगवान राम काकर जाप करथे? वो भाई भरत के, मोर भाई भरत, भरत कैसा होगा? ये बावला भरत क्या कर लेगा? बनवास में घला रहय त रात दिन भगवान ह मोर भरत, मोर भरत, मोर भरत। भगवान राम ला भरत में एकदम गुण दिखाई देथे ले देखो। भगवान राम ला अपन भाई भरत में गुण दिखाई देथे, अउ भरत ला देख ले अपन गुण में भी दोष देखत हे, अपन गुण में भी दोष देखत हे। तो हमन ला चाहिए दाई ददा हो, दूसरा के ऊपर झांके के पहिली अपन के दोष ला देख लेना चाहिए। नहीं, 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 नहीं। हमन रावण ला कथन, कंस ला कथन, रावण ला कथन, दूसरा के बेटी को देख करके मोर मन ह मचलित हो जाथे, मतलब समझ ले, ये मोर हृदय घला अंदर ह रावण हे। दूसरा के संपत्ति ला देख के मन जो है चिढ़ जाता है, ईर्ष्या आ जाती है, तो समझ ले ये रावण हे। एला काबर झांक के नहीं देखस? अउ इंचो मइल जमथे, ओ मइल ला साफ काबर नहीं करस? एक बार घर ला नहीं बहारबे ते, एक दिन नहीं बहारबे, चल जही मोर दाई ददा हो। मत बहारो, मत लिपो, नहीं कहत। लेकिन मन के मंदिर ला, घर ला रोज के बहारत रह, रोज के साफ करत रह। कोनो संत किहिस ओकरे पाय के। मन मंदिर में गाफला, झाड़ू रोज लगाया कर। ये मन के मंदिर में रोज के झाड़ू लगात रह। काम, क्रोध, लोभ, मोह, ईर्ष्या, द्वेष, पाखंड, एकर इतना कचड़ा भर जाय रथे। एला रोज के झांक, अपन आप में झांक, मैं का करत हों? मैं ये करत हों त गलत करत हों। नहीं, नहीं, मोला अइसे नहीं करना रहिस। मैं काबर ये दुनिया में आहों? झांक अपन आप ला। मैं दुनिया के चारी चुगली करे बर आहों का? झांक अपन ला। ओका मैं कोन हों? ध्यान दो, दाई ददा। रोज के एकांत में जाना अउ एकांत में जाके ना सोचना, मैं कोन हों, मैं काबर आए हों, का मैं शरीर हरों, मैं शरीर हरों का? अरे शरीर तो 84 लाख बार मोला मिले हे, 84 लाख बार मोला मिले हे शरीर। मैं शरीर नहीं हूं। एला कबे ये उंगली हे, ये अंगूठा हे, ये हाथ हे, ये आंख हे, ये नाक हे, ये कान हे, ये मुंह हे, ये हाथ हे, ये पैर हे। त का मैं हाथ पैर हरों? नो हों। त मैं कोन हों? आज अच्छा अच्छा ल पूछना, ते कोन हस? बताही का? ते कोन हस? इसी को जानना है। एक बार ना स्वामी विवेकानंद समर्थ रामदास के पास में गिस, दरवाजा ल खटखटाइस, कोई है? स्वामी विवेकानंद जी महाराज दरवाजा ल खटखटाइस, कोई है? अंदर से आवाज आइस, अंदर से आवाज आइस, तुम कौन हो? तुम कौन हो? स्वामी विवेकानंद कथे, मैं उहीच ला तो पता करे बर आए हूँ कि मैं कौन हूँ, उसी को तो जानने के लिए आपके पास में आया हूँ कि मैं कौन हूँ, मैं कौन हूँ, उसी को मैं जानना चाहता हूँ। आव, मैं अउ चर्चा करबो, भजन करता। सिया के रामचंद्र की जय। आइए, समय संकेत कर चुकी है। त ये कथा के अभी हमला मिले प्रसंग के सारांश ही हरे मोर दाई ददा हो। मैं कोन हों, एला जानना है, दूसरा के दोष ला नहीं देखना है। हमन दूसरा के दोष ला देखे बर भारी खुश, दूसरा ला उपदेश दे बर बहुत ज्यादा। दुनिया में सबसे सस्ता चीज का होही जी? दुनिया में सबसे सस्ता चीज मुफ्त के सलाह देना, सामने वाला ल मुफ्त में सलाह देना बहुत हल्का चीज हे, ओला अपन जिंदगी में अमल करना बहुत कठिन हे, बहुत कठिन हे। हमला गुणग्राहक होना चाहिए, ओकर दोष ला हमला नहीं रखना चाहिए। आइए, समय संकेत कर चुकी है। राम रस पियो ना, पियो पियो ना। सब झन से निवेदन है, बढ़िया ताली बजा के अंतिम भजन है, ताली बजा के भजन करहू। चलिए, बड़ा सुंदर भजन आप मन के लिए। राम रस पियो ना, पियो पियो ना, श्याम रस पियो ना, पियो पियो ना, पियो पियो ना, श्याम रस पियो ना, पियो पियो ना। तुलसी के बानी मा, राम के कहानी मा, तुलसी के बानी, राम के कहानी, कतको सुधर गे ना। हाय रे मोर बैरी मनवा, मन बैरी कब तैं सुधरबे ना। हाय रे मोर बैरी मनवा, मन बैरी कब तैं सुधरबे ना। तुलसी के बानी मा, राम के कहानी मा, तुलसी के बानी, राम के कहानी, कतको सुधर गे ना। हाय रे मोर बैरी मनवा, मन बैरी कब तैं सुधरबे ना। हाय रे मोर बैरी मनवा, मन बैरी कब तैं सुधरबे ना। नर तन नइ मिलही दुबारा, कइसे तोला समझाय। हवय इही हा साधन सहारा, बिरथा का जनम गंवाय। हवय इही हा साधन सहारा, बिरथा का जनम गंवाय। नर तन नइ मिलही दुबारा, कइसे तोला समझाय। हवय इही हा साधन सहारा, बिरथा का जनम गंवाय। हवय इही हा साधन सहारा, बिरथा का जनम गंवाय। गंगा कस पानी मा, तुलसी के बानी मा, गंगा कस पानी, साधु के बानी, कतको सुधर गे ना। हाय रे मोर बैरी मनवा, मन बैरी कब तैं सुधरबे ना। हाय रे मोर बैरी मनवा, मन बैरी कब तैं सुधरबे ना। राम जी ह जग के रचइया, उही ह खेवनहार। बिगड़े उही बनइया, उही लगाही पार। बिगड़े उही बनइया, उही लगाही पार। राम जी ह जग के रचइया, उही ह खेवनहार। बिगड़े उही बनइया, उही लगाही पार। बिगड़े उही बनइया, उही लगाही पार। बड़ अभिमानी ह, राम के जुबानी मा। बड़ अभिमानी राम के जुबानी, कतको सुधर गे ना। हाय रे मोर बैरी मनवा, मन बैरी कब तक सुधरबे ना। हाय रे मोर बैरी मनवा, मन बैरी कब तक सुधरबे ना। तुलसी के बानी मा, राम के कहानी मा। तुलसी के बानी, राम के कहानी, कतको सुधर गे ना। हाय रे मोर बैरी मनवा, मन बैरी कब तक सुधरबे ना। हाय रे मोर बैरी मनवा, मन बैरी कब तक सुधरबे ना। हाय रे मोर बैरी मनवा, मन बैरी कब तक सुधरबे ना। राम रस पियो ना, पियो पियो ना। श्याम रस पियो ना, पियो पियो ना। राम रस पियो ना, पियो पियो ना। श्याम रस पियो ना, पियो पियो ना। राम रस पियो ना, पियो पियो ना। श्याम रस पियो ना, पियो पियो ना। राम रस पियो ना, पियो पियो ना। श्याम रस पियो ना, पियो पियो ना। सिया के रामचंद्र की जय। बहुत बहुत धन्यवाद संतो, जो बहुत, एक बार जोरदार ताली बजा दीजिए। हमारे संतों ने बहुत ही अच्छा प्रयास किया और हमें संपूर्ण जनमानस को लेकर चले बालकांड में। और मैं सह सम्मान राशि देने के लिए बुलाना चाहूंगी श्रीमान शिव कुमार और श्रीमान खेमलाल निषाद जी आएं और हमारे जनमानस को सह सम्मान देकर राशि विदा कीजिएगा। मैं अगुवाई के लिए बुलाना चाहूंगी इसके पश्चात श्री राम राग मानस पथिक परिवार खल्लारी, जिला महासमुंद। जब तक ना सफल हो नींद चैन को त्यागो तुम, जब तक ना सफल हो नींद चैन को त्यागो तुम, संघर्ष का मैदान छोड़कर मत भागो तुम। कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती संतो, कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती। एक बार जोरदार तालियां बजा दीजिए हमारे संतों के लिए। श्री राम। साधुवत, 2 मिनट। जोरदार, जोरदार। हमारे प्रथम पुष्प के रूप में विराजमान हुए थे और उनको ससम्मान के लिए हमारे नगरवासी गोमची के अथक प्रयास से लाखों करोड़ों पुण्य के उदय हुआ है, जो सचमुच में इस प्रकार की प्रतिबिंब को देखने का सौभाग्य मिलता है। पुरखा की आशीर्वाद, देवी देवता के विशेष आशीर्वाद एवं समस्त दानदाताओं के विशेष सहयोग से ये जनमानस दानदाताओं के द्वारा तैयार हुआ है। तो आओ, लीजिए संतो, लाख लाख शुक्रिया वाह वाह करते हैं, लाख लाख शुक्रिया वाह वाह करते हैं, मंच त्यागने का आगाह करते हैं, मंच त्यागने का आगाह करते हैं। लीजिए संतो, जिस सम्मान के साथ मंच में आपको बिठाया, उसी सम्मान के साथ मंच से सादर विदाई आमंत्रण के साथ श्री राम राग मानस पथिक परिवार खल्लारी, जिला महासमुंद। मित्रों से करबद्ध निवेदन।